శ్రీమాత్రే శ్రీమాత్రేణ మహాసౌందలహర్లోని తొంభై ఎనిమిదవ శ్లోకం చదువుతున్నాను వినండి కదా కాళే మాత కథయ కలితకర విద్యా జన జలం ప్రకృత్యా అవితత్తే వాణి ముఖకమలతాంబూలరస కదా కాళీ మాత కథయకలికరం కదా కాళీ మాత్ర కథయ కలితకరం కదా కాళీ మాత్ర కథయ కలితకరసం కాళీ మాత కథయ కలికర పిబేయం తవ చరణ నిర్ణే జన జలం పిభేయం విద్యార్థీ తవ చరణ నిర్ణే జన జలం పిభేయం విద్యార్థీ తవ చరణ నిర్ణే జన జలం विद्यार्थी तव चरणनिर्नेजनजलं प्रकृत्या मुखानाम् अपि च कविता कारणतया प्रकृत्या मुखानाम् अपि च कविता कारणतया प्रकृत्या मुखाणाम् अपि च कविता कारणतया मुखानाम् अपि च कविताकारणतया कदा धत्ते वाणी मुखकमल ताम्बूलरसताम् कदा धत्ते वाणी मुखकमल मुखकमलताम्बूलरसतां कदा धत्ते वाणी मुखकमल मुखकमलताम्बूलरसताम् कदा धत्ते वाणी मुखकमलताम्बूलरसताम् का कदा काले मातः कथय कलितालक्तकरसं पिभेयं विद्यार्थी तव चरणनिर्णे जनजलम् प्रकृत्या मुखानाम् अपि च कविताकारणतया कदा धत्तेवाणी मुखकमल्लताम्बूलरसताम्